अपने सब जाना है कि हम मगहिया हियो, तो हम मगहिया में ना बोलियो। तो आज ही जो हमनी के विभाग के जकरा कहल जा है MSME, ओकरे अंतर्गत टेक्नोलॉजी सेंटर बना करके युवा और युवती लोग के टेक्निकल ज्ञान में वृद्धि करल जा है और ओकरा नियोजन भी देल जा है। और आज के जमाना में बड़ी जरूरत है ओकर, तो यही ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी MSME विभाग के माध्यम से टेक्नोलॉजी सेंटर बना बना करके युवा युवती के प्रशिक्षित करेला काम करे थी। वही क्रम में आज खियासराय गया जी के प्रौद्योगिकी केंद्र के जे शिलान्यास हुए थे, वो अवसर पर यहाँ पर उपस्थित हथी माननीय मुख्यमंत्री बिहार सरकार श्री सम्राट चौधरी जी, माननीय अध्यक्ष विधानसभा श्री प्रेम कुमार जी, माननीय कृषि मंत्री बिहार सरकार श्री विजय कुमार सिन्हा जी, माननीय खेल मंत्री सुश्री श्रेयसी सिंह जी, माननीय लघु जल संसाधन मंत्री बिहार सरकार संतोष कुमार सुमन जी। ओकर अलावे यहाँ पर हमनी के सामने उपस्थित हथी बहुत से विधायक, जैसे खास करके प्रफुल्ल मांझी जी हथी, रोमित जी हथी और ओकर अलावे यहाँ पर पूर्व सांसद डॉक्टर अरुण कुमार जी हथी, भाई हरि मांझी जी हथी, भाई रामजी जी मांझी जी हथी और एमएलसी जीवन जी भी हथी। ओकर अलावे पूर्व एमएलसी, पूर्व एमएलए कृष्णनंदन यादव जी उपस्थित हथी और एनडीए के पांचों जिला अध्यक्ष यहाँ उपस्थित हथी। सबके हम सम्मान करे थिए और उनका प्रति आभार व्यक्त करे थिए। ओकर अलावे ये यहाँ पर उद्योग जगत के सभी साथी, प्रिय विद्यार्थीगण, प्रशिक्षु एवं समस्त मीडिया के साथी लोग, सब लोग आवल हथी, उनका हम बहुत बहुत धन्यवाद दे, बहुत बहुत आभार व्यक्त करे। देखा, जितना बात कहे हलो सुन लेला और बाकी बचल बात है सम्राट जी माननीय बिहार सरकार के यशस्वी मुख्यमंत्री बोलतथुन, हमरा बोले ला कुछ न हो। और जे बचल खुचल हलो हमर सेक्रेटरी साहब भी बोल देलथुन और लघु चित्र में देख लेला यहाँ पर। तो पदाधिकारी में तो हनी के मालूम हो तो कि हमार भारत सरकार के MSME के सेक्रेटरी भरत जी भी आयल हथी, विकास आयुक्त भी आयल हथी और बिहार सरकार के मुख्य सचिव हमारे प्रत्यय अमृत जी हथी। ओकर अलावे पथ निर्माण विभाग के प्रधान सचिव जी हथी और डीजीपी साहब हथी और गया जिला के प्रशासन के लोग, जिनकर अथक प्रयास से अनहोनी के होनी में परिवर्तन कर दिलथिन है। जब हम कहलिए कि यहाँ पर टेक्नोलॉजी सेंटर के शिलान्यास होते तो लोग कहलती बाप रे बाप, ई जंगलवा में कौन कैसे अतै, कैसे जैतै। लेकिन हम धन्यवाद दिए जिला प्रशासन गया के कि हमर बात जे सोच करके हम चल हियै कर हियै, ओकरा में वो बड़ी मदद करथी और रात दिन रह करके आज ई व्यवस्था कर देलथी है। केकरो विश्वास न हलै। ई वजह से जिला प्रशासन के सभी साथी के, सभी लोग के हम बहुत बहुत धन्यवाद दे, आभार व्यक्त करे, आभार व्यक्त करे सम्राट चौधरी जी के कि जे हमर एक टेलीफोन पर यहाँ आवे ला स्वीकृति दिलथिन और उनके आवे से और चार चांद लगले है। एकरा लिए हम बहुत बहुत आभार व्यक्त करे हियै। भाई बंधु, देखा, कहे ला हमरा कुछ न हो, हमरा एगो संकल्प हलै कि अतरी विधानसभा 40 बरस से गिरवी रखल हलै दूसर के हाथ में, वहाँ विकास के काम न होवा हलै, कुछ और दूसर काम होवा हलै जकर चर्चा हम न करबो। लेकिन माननीय नीतीश कुमार जी के अनुरोध कैलिए कि भाई हम अतरी विधानसभा में जन्मल बढ़ल हियै, 8 बार विधानसभा के चुनाव जीतलिए है, भारत सरकार में भी अब मंत्री हियै, सांसद हियै, तो अपन घरवा में आज तक तो हम कुछ न कैलिए, अब अतरी हमर घर है। ई वजह से हम नीतीश कुमार के कहली कि भाई ई बार हमरा अतरी विधानसभा दा, हम कुछ करके वहाँ दिखावल चाहिए। हम आभार व्यक्त कर रही नीतीश कुमार जी के कि हमर बात मानलथिन और अतरी के हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के कोटा में वो देलथिन है। और वही कड़ी में जे हम कहलिए कि हम अतरी में कुछ करबै, तो जैसन बात अभी सबके सुनला कि टेक्नोलॉजी सेंटर सिर्फ खिजरसराय के लिए न, सिर्फ गया के लिए न, सिर्फ मगध प्रमंडल के लिए न, बिहार और दूसर राज्य के लिए भी एक बहुत इम्पोर्टेंट संस्था है, जहां 7000 लड़का लड़की ट्रेनिंग पढ़ता थी, तो ये बड़ी बात है। तो ये अतरी के लोग के कहल चाहिए कि जे बात तोरा से कहलियो हल, तो ये तो हम गया में भी कर सकाली न जी, लेकिन हम अति यहाँ आके काहे के लिए हमरा मनवा में ही सुखुकाहट हलै कि चला कोई मिलते यही कलेक्टर साहब से और दूसर से हम मांगा हली जमीन, तो कहीं 5 एकड़, कहीं 10 एकड़, कहीं 12 एकड़, तो मनवा में तो हले कि हमरा के खिजरसराय अतरी में करिए। यहाँ बात में अली तो मालूम होले कि यहाँ 80 एकड़ जमीन है। हम कहलिए अच्छा 80 एकड़ जमीन है, तब भीतर भीतर बात करके 20 एकड़ हम ले ली, दे दिल बिहार सरकार के लोग। ई वजह से हम बिहार सरकार के भी बहुत बहुत शुक्रिया अदा करे कि वो जमीन ना देता थी हल तो ई बात ना होते हल। तो आज हमरा यही कहला हलो कि अतरी के साथ जे हम वादा कैली हल, उ वादा में एगो ई बात भी होलो। अब मुख्यमंत्री जी, अब तो हम अंतिम चरण में ही है, 82 बरस के उम्र है। ये भगवान के कृपा और आम की जनता के कृपा है कि आज भी हम बोल रहे है, और न तो 82 बरस में तो लाठी लोग पकड़ रहे थी। एक मन में हमर बात है, हम 80-75 बरस के उम्र में राजनीति से संन्यास लेल चाहलिए, लेकिन नीतीश कुमार इमामगंज से हमरा लड़ा दिल थी, कहल थी कि हथवा ऐसे करके कि का तू सोच रहा है, यहाँ 90 बरस के लोग चुनाव लड़े है, तू 75 बरस में ही कर है। खैर लड़ली जीतली भी, ओकर बाद ही लगा है कि हम गया के लिए कुछ न कैली है। तो ई वजह से सम्राट जी बिहार के यशस्वी मुख्यमंत्री तो है ही है, लेकिन पार्लियामेंट के गैलरी में जब तावड़े साहब भी कहा हथ कि मांझी जी आप तो बड़ी सौभाग्यशाली है, हम कि कैसे, तो बिहार मंत्रिमंडल में मुख्यमंत्री तोर बेटा और एक मंत्री और बेटा, माने दू दू बेटा तोरा मुख्यमंत्री जी बिहार में हो। तो ई लोग कहा थी, तो वजह से हम तोरा पुत्रवते मान के कहिए कि एगो सपना हमरा है, सपना है धार्मिक हथी हमरा विजय बाबू, प्रेम बाबू, ई जे हमर फल्गु है, निरंजना और मोहाने मिल करके फल्गु बनले है, और ई अंतः सलीला हो गए है, सीता जी के श्राप पड़ गए एकरा कि तू सुखल रह में। तो भागीरथ जैसे गंगा लैथी हल, जीतन मांझी के मन में भी कुबुद्धि होले है कि हम काहे न एकरा सत सलीला करिए। तो सहयोग के लिए माननीय मुख्यमंत्री जी गडकरी साहब नदी के बारे में बड़ी थेसिस लिखे थी और करे थी। अभी नीति आयोग के बैठक के पहले जो एगो बैठक होल भारत मंडपम में, एक ही टेबुल पर हमनी खाई हलियै, वो कहलथिन कि निरंजना नदी के और फल्गु नदी के पानी लावेला प्रयास हमनी करे थियो, तो 20 तारीख से 25 तारीख के बीच में आवा, हम वहां जइबै। और हमर प्रयास है, दो प्रयास होते कि एगो घोड़ा घाट से हंटरगंज तक 50 किलोमीटर निरंजना है, 3 किलोमीटर अभी लोग साफ कैलथिए तो पानी बहे लगले है, और 100 किलोमीटर अगर हो जतै तो ऐसे ही फल्गु में पानी चले लगते। एकरा पर भी बात चल रहे है। और दूसर बाणसागर योजना के तहत हमरा 25% पानी मिले के चाहती हल, 73 में होले हल, लेकिन आज तक न होले। हम तोहरा धन्यवाद दे हो, तोहरा दिमाग में ये बात अलो है कि आज झारखंड सरकार और बिहार सरकार के उन योजना से 25% पानी मिले वाला है, जेकरा में कुछ झारखंड में मिलता है और कुछ बिहार में मिलता है। कहे का मतलब कि सोन नदी में इतना पानी है कि नहर निकाल करके घोड़ा घाट के नजदीक हम पानी गिराएब और बीथो के नजदीक बांध बांध करके हम दोनों बगल नहर निकालब और एकरा हम सिंचाई करब। ई एगो हमरा स्वप्न है। और हम समझी कि रामायण में एगो बात अले है कि जा पर जिसका सत्य स्नेहु सो मिलही न कठि संदेहु। कहे का मतलब हमरा सत्य स्नेह है, ई जरूर मिलते, ऐसा हमारे विश्वास है। और तोहरा ऐसा मुख्यमंत्री मिल गलन है जरा जब पार्लियामेंट के गैलरी में पुत्रवत लोग कहा हत, तो भाई हम तो तनि मनी लजा ही हो कि हम मुख्यमंत्री हती, अब पुत्र हम कैसे कहिए। लेकिन शकुनी बाबू हमनी के साथी हलन, हमर पार्टी के पहला अध्यक्ष हलन, ई वजह से भी हम कहियो कि जरूर हमारी स्वप्न पूरा करवा तो समझा कि अपन पिता के हम स्वप्न पूरा करे ही। तो ई वजह से हम तोहरा से अनुरोध करियो कि एकरा ला तू कस करके प्रयास करा। और एक बात आओ कहबो, बहुत बात एने ओने कह देलथुन। देखा ई जगह कैसन है, भले लोग ना समझालन। यहाँ से 10 किलोमीटर पर लाट के नजदीक में इंजीनियरिंग कॉलेज बन रहे, सब कोई देखल होत, वो बन रहे नालंदा में। जब हम मखदुमपुर के विधायक और मंत्री हलियाई तो यहाँ बड़ावर में रूप में और बड़ावर के पर्यटन स्थल और बड़ावर में पॉलिटेक्निक सेंटर के उद्घाटन कर लिया। आवाज पॉलिटेक्निक से लगे यहाँ से 5 किलोमीटर पर है, नदी के ऊपर है। और फिर ई हो रहे है, एक बाद मगध इंजीनियरिंग कॉलेज है। कहे के मतलब कि 15 किलोमीटर के अंदर ये एजुकेशनल हब होवे जाइत है। 10 वर्ष में अगर हम रहबै या न रहबै, ई इलाका चमक जैते, लोग कहते थे कि हाँ साहब, ई इलाका है। तो एगो छोटा सा हमर मांग हो, मन में गुदगुदाइत हो सका है कि कोई के लगे कि भाई का बोला है। अजी जब जमीन खोजे लगलिए तो न मिल, तो ये 80 एकड़ जमीन यहाँ पर है, तो 20 एकड़ जमीन तो एकरा में मिल गई, बाकी कितना होलै? 60 एकड़ ना, मैथमेटिक्स कम जाना हो तो 60 एकड़ में अंतर्राष्ट्रीय स्टेडियम बन सका है। एकरा लिए हम भारत सरकार से मदद कर रहे हैं, तो हम सब एकरा में मदद करबू। भारत सरकार से भी हम कहबै, ई 80 बरस के बूढ़ा ही है तो अंतिम है ना, हड्डिया में है ताकत जी, हम करवाए, नरेंद्र मोदी जी से बात करवाए। अब बिहार में जब बेटवे हमर मुख्यमंत्री है तो काहे न काम होते। ई वजह से तोहनी के कहल चाहिए कि एगो ई सपना भी है कि अंतर्राष्ट्रीय स्टेडियम ये 80-60 एकड़ जमीन में बनावे के हम प्रयास करो, हमारे यही सपना हो। यही कह करके यहाँ अला है, समय न ले, वो 3-3 को प्रोग्राम हो, हम तो बोले जलत रहबे करिए। बहुत बहुत धन्यवाद दियो और तोहनी सबके भी धन्यवाद दियो कि न प्रचार न प्रसार, अब एकाएक सब सुने ला आ गए है। एक मतलब है कि तू यहाँ के विकास चाहा है, ई वजह से तोरा बड़ी बड़ी धन्यवाद दियो। बहुत बहुत शुक्रिया।